जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ म नवा जिला के अवसर म लगिस मुहर। खैरागढ़, सारंगढ़ अउ मोहला मानपुर के कलेक्टर एसपी बनाए गिस। राज्य शासन ह जारी करिस निर्देश। आईएनएस विक्रांत देश ला सौंपही मोदी। देश म निर्मित सबले बड़ा एयरक्राफ्ट कैरियर कोचीन शिपयार्ड पहुंचिस पीएम, गार्ड ऑफ ऑनर दिए गिस। कर्नाटक के लिंगायत संत गिरफ्तार, चित्रदुर्ग जेल ले अस्पताल शिफ्ट, सीना म दर्द के शिकायत, नाबालिग लड़की ले रेप के हे आरोप। गुजरात म कार ह 12 पैदल चलत लोगन ला कुचलिस, छह के मौत, सबो अंबाजी दर्शन बर जात रहिस। बिहार म मारपीट के मामला म पूर्व मंत्री ददन पहलवान ला 2 साल के जेल के सजा। प्रयागराज म महंत नरेंद्र गिरी के संदिग्ध मौत मामला म आरोपी आनंद गिरी के याचिका पर आज होही सुनवाई। जम्मू कश्मीर के पुलवामा म आतंकी ह बंगाल के मजदूर ला मारिस गोली, अस्पताल म कराए गइस भर्ती। यूकेएसएसएससी पेपर लीक मामला, लापरवाही अउ उदासीनता के आरोप म सचिव संतोष बडोनी निलंबित। पाकिस्तान के जेल म 28 साल के सजा काट के वापस लौटिस अहमदाबाद के शख्स। सिद्धू मूसेवाला के पिता ला जान ले मारे के धमकी, कहिन तोर घलो होही बुरा हाल। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।